और प्रेम से भाई चारा। प्रेम होगा, यू बामण का आ गया, यू जाट का आ गया, इनकी गाम में इतनी सै, इनकी गाम में इतनी सै, इनकी तो 10 सै, छोड़ो नै। ये 15-20 दिन यू रोला चालेगा, धड़े बकेंगे धड़े, उनका रोला नहीं सै यू। यू उनका रोला सै, जो माणस आ गया, बस श्यामी आ गया, चाहे वाल्मीकि का है, चाहे जाट का है, चाहे बामण का, मेरा भाई आ गया। पूत मिले सब कर्म करे दे, प्रेम से भाईचारा। एक धन मिल जाता लोगो दान करे ते, और वृक्ष से प्रीतम प्यारा। अरे पूत मिले सब कर्म करे ते, प्रेम से भाईचारा। भाई कौशल्या ने, ओ कौशल्या ने कर्म करे, कौशल्या ने कर्म करे, सत रामचंद्र सा पाया था। नाम अमर हो गया कृष्ण का, वो देवकी ने जाया था। अंजना ने एक पूत जण्या, ना हाथ किसे के आया था। अरे भीड़ पड़ी जब रामचंद्र पे, संजीवन बूटी ल्याया था। भीड़ पड़ी रामचंद्र पे, संजीवन बूटी ल्याया था। जिन कर्मां में पूत नहीं, जिन कर्मां में पूत नहीं, उन मांग्या मिले ना उधारा। पूत मिले सब कर्म करे ते, प्रेम से भाईचारा। एक धन मिल जाता दान करण ते। दुनिया की हर एक मशीनगिरी इस इंसान को देख कर वैज्ञानिकों ने तब बनाई। एक एक चीज, इब ये नौजवान साथी हैं, ये जींस की पैंट पहरे हैं, our new कह देंगे, बोले, "पाटे कोन्या।" मना, "क्यां तै ना पाटे?" बोले, "स्ट्रेचेबल है, कितना ही मोटा आदमी पहर लो, या बध जाएगी।" के है स्ट्रेचेबल? इब बालक ने कह दें, बोले, "यो बधण पड़ रहा है, इसका कद बधै सै।" के बधै सै कद में? ये हाड बधै सै, अर या खाल स्ट्रेचेबल सै, मैं इतना तो बध गया था, इतना ही और बध जा, खाल ना पाटे। क्यों? या स्ट्रेचेबल और बध जाएगी। आड़े तै तो ले रखा है फार्मूला, हर एक फार्मूला इंसान से ले रखा। ये आंखें देखती हैं, सब किमे दिखे है। कदे गौर करया सै, कूण देखे है? ये कान सुणे सै, कूण सुणे सै? भीतर बैठा को और सै, वो ये सुण रहा सै, वो ये देख रहा सै, कदे पूतले का बहम हो किसे ने। ये तो हमने नाम धर लिया कि इस दुनिया में यो पूतला इस नाम तै जाण्या जागा, हमने अपनी पहचान बनाई सै नाम धर धरे। अर ना पाछे किमे और थे, आगे किमे और हो जाएंगे। हर एक मशीनगिरी, ये पहलवान जी ने यो पोती का यो कर दिया दे सोठण, कोई ब्याह शादी करे, भंडारा करे, टम्पू में पीपे धरेगा, फिर शहर में जागा। शहर में जागा, फिर उड़े न्यू कहेगा, "भाई, अब पालक पिसवाणी सै, हलवाई ने कही सै, टमाटर पिसवाणे हैं।" न्यू कहेंगे, "वो पीसेगा, वो ला रहा है मशीन।" हाँ भाई, वो मसाला पिसवाणा सै, दाल पिसवाणी, बोला, "वो पीसेगा, वो ला रहा चाकी।" राम नै माणस में इसी चाकी एक ला राखी सै, इमा चाहे दाल गेर दे, चाहे पालक गेर दे, चाहे टमाटर गेर दे, चाहे खाट्टा गेर दे, चाहे मीठा गेर दे, चाहे मैकडोल गेर दे, चाहे पानीपत नंबर 1 गेर दे, चाहे जगाधरी गेर दे, इमा क्यां गेर दे। एक चाकी है, सब ज्ञान फफेड़ दे है इसमें, और क्यां की गुंजाइश नहीं है। क्या लिखा? ये क्या दिखे और कौन देखता? ओ क्या दिखे और कौन देखता? ये भी अचरज भारी है। कौन बोल रहा, कौन सुने, मेरे नहीं समझ में आ रही है। कौन बोल रहा, कौन सुने, मेरा नहीं समझ में आ रही है। अरे माणस तो सो भी जा है, हरेक इंद्री आराम करने के लिए चली जाती, पर कदे गौर करियो, धड़कन फेर भी धड़क रही है, माणस सोवै है, सांस फेर भी चाल रहा है। कोई मोटर तो चालू सै जो सांस नै चला रही है, माणस सोण लाग रहा। अर जब वो मोटर बळ जा तो एक हफ्ते खाते रे। हाँ, फेर खा ल्यो लाडू पहलवान का, कुण कुण खागा। हाँ, मशीनरी है। अरे सांस का आणा जाणा रे देखो। ओ सांस का आणा जाणा देखो। 24 घंटे जारी है। सब क्यां पीस गेर्या चाकी नै, किसे पाने पाट पे नारी है। ओ सब क्यां पीस गेर्या चाकी नै, किसे पाने पाट पे नारी है। अरे 1 मिनट भी रुकता कोन्या। 1 मिनट भी रुकता कोन्या। इसका काम प्यासाई का। ओ भगत लखपतिया ज्ञान होया, जीवन की सच्चाई। ओ के उठेगा झूठी बोर बड़ाई का। ओ भगत लखपतिया ज्ञान होया, जब जीवन की सच्चाई का। भगत लखपतिया ज्ञान होया, जब जीवन की सच्चाई का। ले सब कर्म करे थे प्रेम से भाईचारा। कितनी महंगी गाड़ी ले रहा हो, इब न्यू भी रोला था, उस तै मिलेगी टिकट, उस तै ना मिले, उसकी गेल्या न्यू। कई जगह माणसां के न्यू चर्चा लागे, वो हल्के की सेवा कर रहा है। अर ना करोड़पति आज भी टिकट रुपये दे दे ल्याए सै, लोगां नै बेरा भी सै उनका। लेकिन उसनै राजी होके बाड़ेंगे, वो आ गया। भला करया हो जिसनै, जो आड़ी भीड़ में खड़्या पाया हो। भाईचारा क्यूकर बण्या करे? रुपये बांडे तो कोन्या बणे, न्यू बणेगा क्यूकर? पूरा मीठा सब। ओ मीठा शब्द बोल बंदे, मीठा शब्द बोल बंदे, दुश्मन ना कोई पावेगा। भीड़ पड़ी अरे दुख दर्दां में काम भाईचारा आवेगा। पाट कै न्यारा चालेगा ते हर कोई तोड़ बगावेगा। अरे जब तक दिल में प्रेम रहेगा, वो सच्ची प्रीत निभावेगा। जब तक प्रेम रहेगा, वो सच्ची प्रीत निभावेगा। ध्यान दूंगा, बेशक उसी बात लागो, गौर करियो। घर में दो भाइयां की होई, फिर गाल में गाल न्यू जा, आधे आधे की हो जा, फिर पाने बट जा, और फिर जात बट जा, फिर हरियाणा पंजाब बट जा, फिर पंजाब तै हिंदुस्तान पाकिस्तान बट जा, हिंदुस्तान पाकिस्तान तै इब सारी दुनिया में न्यू हो रहा था, वो देश पावरफुल, वो न्यू, वो न्यू, वो न्यू। जिसका हंगा घणा बोल्या वो उस अमेरिका के पां पकड़े दुनिया जाके। अरे किसने चालू करी या? उसने देखो जिसने चालू करी। अर स्यामी से सारा हरियाणा जळ गया, जिसने जळवाया उसके छोरे को लंदन पढ़े, को किते पढ़े। सेना पै खड़े किसके छोरे? म्हारे छोरे। मध्यम वर्गीय जो परिवार अपनी शान समझते, ओड़ै पाओगे। इनके चाहे तो लंदन पढ़दे पाओगे, चाहे अमरीका। एक नहीं पाओगे आड़ा में। सिर्फ पोतड़े पोतड़ां तै ही राखेंगे। भाई बताओ है, या बूंद थोड़ी ही 9 महीने तक उगर होगा, साल भर का होया, फेर हॉस्टल में गेर दें सीधा। ओड़ै नर्स संभालै इन्हें। फेर वो बाळक बाट देखे, वो अपना ओड़ै ब्याह कर ले, ओड़ै कोर्स कर ले। वह नहीं देश का उद्धार करेंगे। देश का उद्धार वो करेगा जो आड़े तै लिकड़ के गया। अरे मीठा शब्द बोल बंदे, ओ मीठा शब्द बोल बंदे, कदे हो जा ना सब तै न्यारा। धन मिल जाता दान करण तै, बरसे प्रीतम प्यारा। अरे पूत मिले शुभ कर्म करे तै, बरसे बहू के बाळक ना होंदे। अर बुढ़िया न्यू बोली, ए बहू, तू मेरी गैल चाल। और बहू पढ़ी लिखी थी, मंदिर में लेगी। ए माँ, तू रहण दे ना, तेरे बाळक ना होते, तू न्यू रह जाएगी, उड़ै माता के मंदिर में चाल। इब बहू न्यू सोचे, या सादी लुगाई है, मान्नै तो कोन्या। ले चाल माँ, वा गैल हो ली। अर मंदिर में बड़ते और खड़ी है ढापड़ी, हे माँ, बेहोश होगी, किलकी मार अर हाथ पां मोड़ लिए, न्यू बोली, ए बहू के, हे माँ खागा। के खागा? शेर खागा। ए बहू पागल तो नहीं है? शेर खागा? शेर पत्थर का है, क्यां तै खागा? इतनी कहते हैं बेहोशी तोड़ कर खड़ी होगी, न्यू बोली, माँ या देवी भी पत्थर की है। तेरे छोरे ने दिखा किते डॉक्टर कै, किते, मेरे क्यों गैल लाग रही? या देवी जो शेर पर बैठी है, या भी पत्थर की है। कहाँ है भगवान? जिक्र सै के भगवान कड़ै है? मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा और चर्च, धार्मिक स्थान बनाए जाते हैं। सारे विद्वानों की सभा है, हाथ जोड़ के छोटा सा सवाल है, क्या भगवान मंदिर में रहते हैं? मस्जिद चर्च में रहते हैं? क्या भगवान उस चार दीवारी में रहते हैं? उस तै बाहर भगवान नहीं? तड़कै उड़ै माथा टेक दे अर फिर किम्मे करो। फिर माणस न्यू कहेगा, भाई ऊपरला करेगा। फिर ऊपरला कहते हैं, बादळां कान्ही लखा होगा। मखा हाँ, राम बादळां में रहे है। अर यो मींह आवै सै, मखा राम मूतै सै, जब यो मींह आवै सै। कुण सा है ऊपरला? जैसे एक मटके के नीचे बासण के तले रिस रिस के, रिस रिस के पाणी बूंद टपक्या करे, ऐसे ही उस परमात्मा से टपकी हुई बूंद ही ये आत्मा है। अर यो ए भगवान सै। शरीर की सबसे सुंदर और साफ जगह ये ही है, यहीं ईश्वर रहता है। सुरत यहाँ से जागृत होती है, यहाँ 10वां दरवाजा है। इस एक बिनांद में सारे ब्रह्मांड के दर्शन सैं, इस तै न्यारा भगवान कित्ते भी नहीं है। जिसका ये ब्रह्म चेतन हो जाता है, जिसकी ये सुरत जागृत हो जाती है, उसनै सब किमे आड़ै ए दीखै सै, कित्ते भी जाण की जरूरत नहीं है। कड़ै सै भगवान, क्या कह दिया? मंदिर मस्जिद गुरुद्वारे में या दुनिया ढोल बजाए रही। मंदिर मस्जिद गुरुद्वारे में दुनिया ढोल बजाए रही। मन का राज हुआ दुनिया में। ओ मन का राज होया दुनिया में। आड़ै ना सै, सिर्फ इस बोल में। यो इतना जुल्म क्यों हो रहा है दुनिया में? क्योंकि मन का राज हो गया, मन का राज हो गया। अरे मन का राज हुआ दुनिया। दुनिया में। ओ मन का राज होया दुनिया में। न्यू सृष्टि धोखा खाए रही, बुद्धि रूप स्वार्थ का हो सै, या खुद का स्वार्थ चाहे रही। बुद्धि रूप स्वार्थ का हो सै, खुद का स्वार्थ चाहे रही। अरे सच्चा ज्ञान कहा संतों ने, ओ सच्चा ज्ञान कहा संतों ने, इस सुरता की चतुराई का। वक्त लिकड़ गया, ज्ञान होया जब जीवन की सच्चाई। ओ बदन बिना बत के उठेगा, झूठी पोर बड़ाई का। वक्त लिकड़ गया, ज्ञान होया जब जीवन की सच्चाई का। वक्त लिकड़ गया, ज्ञान होया जब जीवन की सच्चाई का। ये बताते हैं, फूल के मसलने में देरी हो सकती है, आंख की झपकने में देरी हो सकती है, प्रभु को पाने में इतना भी समय नहीं लगता, अगर इंसान चाहवे तो। जिसने खोज्या, उसने पाया। मीरा को जब रविदास से ज्ञान होया, तो मीरा गलियों में फिरने लगी अर दुनिया कहे उस तै पागल होगी। राज घराने की लड़की, लेकिन उसने सजनो असली को पाया, पायो जी मैंने राम रतन धन पायो। वा बावरी होगी, उसने सारी माया को छोड़ दिया। और देखना, शब्द आया निरंकार साकार, साकार प्रभु अवतार धार करते हैं, जिसकी महिमा न्यारी होती है। 18 अध्यायों में ना हो तो कम से कम 30-40 बार निरंकार शब्द का उपयोग श्री कृष्ण भगवान ने करया है। अब ये निरंकार क्या है, गौर करना। एक सीधी सी डेफिनेशन बताऊं, हमने बालकपण में पढ़ी, छठी तै 10वीं तक संस्कृत में भी है। नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः। जिसको शस्त्र काट नहीं सकता, अग्नि जला नहीं सकती, पानी भिगो नहीं सकता, हवा सुखा नहीं सकती, अर्जुन, ऐसा परमात्मा, ऐसे के दर्शन करने हो तो देख, ऐसा सामने हूं। हे महाराज, मेरे को तो शरीर नजर आ रहा है, ये माया है, ये कुछ दिन की है। अरे ये तो कृष्ण की भी खत्म होई, राम की भी खत्म होई, म्हारी भी होगी, म्हारे बालकां की भी होगी। दादा हर जा लिए, ये तो माया है कुछ टाइम के लिए। और परमात्मा की डेफिनेशन, परिभाषा सुनो, अविनाशी, जिसका विनाश नहीं हो सकता, अचल, जो चलता नहीं है, स्थिर रहता है बिल्कुल। और सजनो, अजर, वो कभी बूढ़ा नहीं होता, अमर, वो कभी मरता नहीं। अर्जुन, ऐसा परमात्मा देख, ऐसा परमात्मा दिखाता हूं तुझे। अब देखना, गौर करना, कोई किसी ढंग से, कोई किसी ढंग से। ये आत्मा है, ये कुछ टाइम के लिए इसमें हवा भरी पुतले में, जब वा उड़गी, फिर न्यू ना कहें भाई अमित गया, फलाना गया, न्यू कहा ना। अरे भाई, बॉडी ने ठा लो, वार हो रही है, रिश्तेदार आ रहे, ये भी घरां जाएंगे, वो ओड़े न्यू जाएंगे, ये बात। और एक लास्ट परिभाषा बस, कि परमात्मा को नाप्या नहीं जा सकता। घणखरे माणस न्यू कह दे, लिल्ली छतरी आला, बहुत बढ़िया बात है। लिल्ली छतरी आला सै, उसके नीचे सै सब, परमात्मा सब तै ऊपर सै। लेकिन गौर करना, उसको नाप्या नहीं जा सकता। कितने बड़े चंद्रयान, कितने चक्कर काट के चांद के दूसरे ध्रुव पर जाके और धराशायी हो गया, ना पहुंच पाया। के इतना ए सै परमात्मा? अरे उस तै ऊपर भी ग्रह देखो, बड़े बड़े, ओड़क सा तो गोला सा पृथ्वी, ओड़क सा है। उस तै अलग देखो कितने गोले बना रखे इसने, को बृहस्पति ग्रह, को मंगल ग्रह, उसके भी बीच में जगह आज है, आगे भी है और आगे भी रहेगा, पहले भी था, यू परमात्मा। अब गौर करना, उसकी डेफिनेशन, परिभाषा, उसको साक्षात करने का तरीका आता है। ये हाथ है, हाथ के बीच में तलवार घुमा के देख लो, या चीज कट ज्या तो देख लो। इसके बीच में पाणी छिड़क लो, या चीज भीग ज्या तो देख लो। हवा आण जाण लाग रही, या चीज सूखती हो तो देख लो। इब या इतनी जगह सै, मैं इतनी कर दूं, स्टेज तै ऊपर तक या इतनी होगी, पाताल में कड़े तक जागी, ऊपर कितनी जागी, है को मीटर जो इसनै माप दे? घणखरे माणस न्यू कह देंगे, अरे निरंकार क्या है? यही तो है निरंकार, जो कण कण में समाया हुआ है, कण कण में या चीज समाई हुई है। अर तेरे हरेक कर्मों का फल है उसके पास, वो हरेक हरकत देख रहा तेरी, तन्नै किसका नुकसान करया सै, कितना गंदा कर्म करया सै, कितना अच्छा कर्म करया सै। किते कूण में जाके देख लो, ओड़ै भी तो बैठ्या सै यू, ओड़ै के नहीं सै, आड़ै म्हारे बीच में भी सै। किसे पंडे धोरै जाण की जरूरत नहीं, किसे के धक्के खाण की जरूरत नहीं, ध्यान देणे की जरूरत है, सत्कर्म करणे की जरूरत है। हाँ, सतगुरु का आदर जरूर करणा चाहिए, जैसे मीरा नै करया रविदास का। जात नहीं देखी, जात आळा सिस्टम नहीं है। परमात्मा नै न्यू बेरा किस तै कैसे मिल जा। श्री रामचंद्र नै भी वशिष्ठ जी को जाके कहा, दरवाजा खड़खड़ाया, अंदर से आवाज आई के कौन है? कि यही तो जानने आया हूं मैं, कौन हूं, कौन हूं मैं, यही जानने आया हूं। वो ब्रह्म का दर्शन सतगुरु कराता है, उसके बगैर ज्ञान नहीं है। फिर वो जिस मार्ग पर चलावै, उसको चला। क्या कहा तीसरी कली में? अरे चिड़िया की, ओ चिड़िया की एक चोंच भरे तै, चिड़िया की एक चोंच भरे तै, सागर का कुछ घटता ना। जिसकी नीत दान में लागे, कदे वो पाछे ना हटता ना। जीवन की कद गाड़ी रुक जा, इसका बेरा पटता ना। अरे दिया दान तै आगे आवे, यू और किसे के बटता ना। दिया दान तै आगे आवे, और किसे के बटता ना। तड़कै न्यूए तो कहेंगे, न्यूए तो कहेंगे, वो नंदू पहलवान नै पोती का जन्मदिन मनाया, देश पोत्यां के मनावै। न्यूए तो कहेंगे, आड़ै इसका ठप्पा लाग गया, छोरी का जन्मदिन उसनै करया। 100 साल पाछै भी बात चले। आप 11,000 जैसे गौशाला में दिए, तीसरी पीढ़ी जाके ससाणा जाके देखे, इसा में पत्थर लाग्या पावैगा, छाती चौड़ी हो जा। अर म्हारी तो बिसात के कितने हजार साल हो गए द्वापर युग में। एक दानी सवेरे उठ के 1.25 मण सोना दान करया करता। सबतै प्यारी अपणी जान हो है, उसनै वा भी न्योछावर कर दी। अपणी माँ तै न्यू बोल्या, चाहे वो मरो चाहे मैं, तेरे पांच पक्के। अरे कुंती नै एक दानी जण्या था। ओ कुंती नै एक दानी जण्या था। सुण्या हो कर्ण बेचारा। धन मिल जाता सब कर्म। और से प्रीतम प्यारा। पूत मिले शुभ कर्म करे थे, प्रेम से भाईचारा। धन मिल जाता दान करे थे, और से प्रीतम प्यारा। धन मिल जाता दान करे थे, और से प्रीतम प्यारा। इब कै स्वाद आया भाई, इब कै बतला जगह की बात। इब ताईं तो और किते बतलावै था। इस कली में इब कै बोल्या, इब कै दोहरे ही उड़ै का जिक्र होया, मीरा का जिक्र किया। न्यू देख लो, जिसकी एक एमएलए तै यारी हो जा सै ना, वो रात नै कई करोंठ बदल के सोवै सै। हाँ, न्यू ना सो जाता सै, कई करोंठ बदलै सै पहले, फेर सोवै सै। अर जिसकी मुख्यमंत्री तै, मान ले खट्टर सै, खट्टर जिस किसे का यार सै, वो सारे गाम नै दबड़का के बोलै सै। हाँ, सारे नै धमका के बोलै सै। अर जिका मोदी यार सै वो क्याहें का थ्या ही नहीं रहा, वो तो देश से कई घूम आवै सै। अरे यारी उस तै हो जिसने मोदी भी बना दिया। उस तै जिस दिन यारी हो जाएगी, उस दिन फिर आड़ै जी लागणा बंद हो जाएगा। मीरा की उस तै यारी होगी थी, उस तै दोस्ती होगी थी। न्यू गलियां म्ह हांडै थी ना, गली के तवाड़ से बराबर थे, कित तै ले चालो। ओ कड़ै है, जैसा जिक्र किया, हरि कृपा के बगैर सच्चे गुरु, पूरा गुरु, पूरा गुरु मिले और उसने दया आ जा, वो थोड़ी दया कर दे, तो ये ब्रह्म जागृत हो जाए। ब्रह्म जागृत होते ही न्यू कोन्या दूसरी करणी, पांचवी करणी, नौवीं करणी, 10वीं करणी, फेर सुनंद आओगी। एक फार्मूला है, वो एक चुटकी में समझ में आ जाएगा। चाहे ईब आ जाए और चाहे उन्नै समझण खातिर 10 जन्म खो दो, वा उसकी दया है, वो जब दया कर देगा, जब वह ब्रह्म जाग जाएगा और उसे दिन बेरा लाग जाएगा, रोला ही इतनी वार का। क्या कहा? यू भी वो ए पैदा करै सै। जब उसकी चीज आ जाएगी ना, आपस में प्यार बढ़ जाएगा, गारंटी है। जड़ै क्रोध है, निंदा है, ईर्षा है, या दुनिया को चर्च बणाई हांडै, को गुरुद्वारा बणाए हांडै, को किमे, वो तलवार ठावै, उनके चक्कर में उननै मार दिए। आज तीन तलाक पर रोला था, वो रोला मेट दिया। गौर करना, इसके नाम पे छोह तो सै नहीं, यो तो कदी ठंडा सा, कदी ठहरा ओड़। और जिस पे बहुत बढ़िया बात कही है बड़े भाई ने, जिस पे मेहर हो जाए उसने मिलेगा। जो अभिमानी है या फिर अपने आप को कुछ मान रहा है, उसने नहीं मिलेगा, गारंटी बात है। फेर गीता का जिक्र आवै, क्यूकर मिलेगा परमात्मा? अर्जुन ने सवाल किया, न्यू बोला, अर्जुन, मेरे किसी ज्ञानी जन के पास जा, मेरे किसी ज्ञानी जन के पास जा, वो तुझे तत्व का ज्ञान करावेगा। और फेर तरीका देखियो, तरीका, दंडवत होकर उसको प्रणाम कर, दंडवत उसके चरणों में शीश झुका, जब परमात्मा मिलता है। ना तो ये बात तो दुर्योधन ने भी समझा दी थी, सारी दुनिया ने समझा था। जुणसा अहंकारी था, उसने कोन्या मिल्या। अर्जुन नतमस्तक होया, दुनिया बता देगी। जब उसका भरम होया, उसका भरम भी तोड़्या, मोर ध्वज के ले गया उसने, ओड़ै भरम भी तोड़्या। कदे घणा बड्डा भगत मान रहा हो, अक इसकी गेल्या रह, एक ते एक पड़्या सै। आखिरी कली में इन पर कोई रोला नहीं पाओगा, या भाई विकास की सै अर या उसकी सै। रोले ना करो भाई, कती ना करो बड़े भाई, सारा सौदा अपना है। बैठ के बात ने सुलझा ले, एक दूसरे से ईर्ष्या, निंदा, द्वेष। अरे यो तो हरियाणा का प्रदेश ऐसा यार, दो उस कुणबे में आ जा, दो उस कुणबे में आ, सांझ ने कट्ठे कबड्डी खेलै। इब आग लागी है 4-5 साल तै, क्यों लाण लाग रहे हो? इसका मजा ल्यो ना। क्या कहा? भाई कहता, "वो फूटण लाग जा, फूटण लाग जा, ये बीमारी यही सी हो।" ये भाई ने बात बणाई। देखे बेशक कड़वी लागो, दो माणस न्यू कह दे, उसके पास कोन्या भाई, you के सै? फलाणा इसी बात, वह तो वह थे। अरे सम्मान है, अपने को अपने से तोलते हो। ये कहाँ का पैमाना है, कहाँ का मापन है? अष्टावक्र ने 8 साल की उम्र में राजा जनक को ब्रह्म का दर्शन कराया था, अर पोथी पिस्तरा आले बैठे रह गए, उन्नै बेरा ए ना पाया सभा में। परमात्मा किसनै कहा करैं, कित है परमात्मा, कित मिलै, क्यूकर मिलै? खामखा की तनखा पाड़ैं थे, उनका कोई फायदा थोड़ी था। परमात्मा ऐसे मिलता है। ये उम्र का मोहताज नहीं है। आच्छा के भूंडे हो गए, मिट जाते हैं वंश। हिरणाकुश का प्रहलाद हो गया, उग्रसेन का कंस। छोटे बाळक में वास कर गया, सारे काम रास कर दिए। खंभा पकड़े वो ताता, अर जब प्रहलाद कोली भरे, उसकै इसा हो जणू बर्फ लाग गी, उन्नै जी सा रह्या, जणू माँ के साथ आलिंगन करे है। पहाड़ पै तै गेरया, नू सोच्या जणू एक बॉल ही पड़गी, ज्यूकर कीड़ी कै कुछ ना बगड़ै, अर ऊं गेर दे माणस नै। उसकी बुआ उसनै अग्नि में लेके बैठगी। आग एक ताता नू लाग जा माणस नू, के हो रहा है? अर उसनै कोई मतलब नहीं, जणू गद्या पै सो रह्या सै। तो या इसे की तो माया सै। क्या कहा? जो रे भूखी रे, ओ भूखी रे के व्रत न भावे, भूखी रे के व्रत न भावे, ईश्वर उसकी दया करे। सपने का मनै साजन मिल जा, नू तन पे विपदा सह्या करे। व्रत में भगती रस सै नू, आजाद सिंह भी कह्या करे। उस पूनम नै पी व्रत करे, जो जचंदर के संग रह्या करे। व्रत करे, जितेंद्र के संग रह्या करे। मिलै जती मर्द नै सती वीर। रोके भाई। पीप्यां जिकरा नहीं है, असली सौदे का जिकरा है। माणस बैठे हो, देख के चालेगी परिवार, अर ना देगा दी। मेहमान आ रह्या हो, और दिन देखे जा, उस दिन पक्का रोळा करेगी, कदे चाह बणा के देणी पड़ जा। मिलै जती मर्द नै सती वीर। ओ जती मर्द नै सती वीर। ते हो जा स्वर्ग द्वारा।